अपने सबके प्रणाम करै छियै। आज के ई आयोजन शहीद अरु शूरवीर के धरती बांका में हो रहल छे। जे जे योजना के लोकार्पण आज होलो छे, ओकरो लाभ बिहार के संगे संगे पूर्वी भारत के बड़ा हिस्सा के भी मिलते। आज 900 करोड़ रुपया से बेसी के जो लोकार्पण और शिलान्यास कैलो गेल छे, ओकरा में एलपीजी पाइपलाइन छे, दूटा बड़ा बॉटलिंग प्लांट भी छे। ई सब सुविधा लेली विकास के ई सब प्रोजेक्ट्स खातिर बिहारवासी लोगन के बहुत बहुत बधाई छे।